घूमे ला आबे संगवारी आमा बगइचा ना। झन तैं भुलाबे मोर छत्तीसगढ़ ला ना, झन तैं भुलाबे मोर भोरमदेव ला ना। संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने। मैं एक ऐसे शख्स, एक ऐसे व्यक्ति के साथ आप मन ला रूबरू करात हौं, जेन ह भाई अपन खुद के आवाज़ से गाना गाथे और छत्तीसगढ़ के जेन गायक हे ना भाई, ओखर से भी अच्छा आवाज़ हे जो मोला लगथे। त आप मन संगवारी हो, जितना भी आप मन अभी देखने वाला हो भाई ला, और आप मन कमेंट करके भी बताहू कि कैसे लगिस हे एखर आवाज़ ला। त भाई से आज पूरा रूबरू होबो और का करथे, कहाँ के रहइया ए, और साथ ही साथ संगवारी हो आप मन ला बतात हौं कि यह का करने वाला हे अवइया समय में, चीज ला जानबो। त आवा देखथन संगवारी हो, एखर से पूछबो कुछ चीज ला। त भाई आप मन के जय जोहार हमर यूट्यूब चैनल म। त भाई आप मन कहाँ के रहइया हरव? हमन मोहगांव। मोहगांव कौन से क्षेत्र है, मतलब मोहगांव के पूरा? कवर्धा, जिला कबीरधाम, रहइया मोहगांव। अच्छा। मतलब रोजोरी रवेली में होथे। अच्छा, अच्छा। त आप मन के जेन मजदूरी है, यानी कि का करथो आप मन? हमन करथन कृषि, मतलब बारी कोला काम, खेती किसानी। अच्छा, अच्छा। त भाई मैं ये बात पूछना चाहत हूँ आप मन से कि आप मन कहाँ तक पढ़ाई करे हो? मैं ह 9वीं तक पढ़े हँव भाई, ज्यादा 9वीं तक के। त भाई ह इंस्टाग्राम म वीडियो बनाथे, फेसबुक म अपलोड करथे। त आप मन के इंस्टाग्राम जो आईडी है भाई, ओखर नाम बता सकथो थोड़ा? आयुष बर्मन। आयुष बर्मन। त भाई ह आयुष बर्मन के नाम से आईडी चलाथे, फेसबुक आईडी और इंस्टाग्राम में, और ओमा वीडियो डालथे। आप मन जाके फॉलो भी करहू भाई ला, साथ ही साथ सपोर्ट घलो करहू। और एक चीज़ अउ है भाई, आप सब झन ला बताना चाहत हूँ कि भाई के जेन आवाज़ है वो बहुत अच्छा है, त आप मन ला थोड़ा सुनाए के कोशिश करबो। भाई आप मन थोड़ा कम से कम दू चार ठी गीत सुनाहू। हाँ। हाँ। घूमे ला आबे संगवारी आमा बगइचा ना, झन तैं भुलाबे मोर छत्तीसगढ़ ला ना, झन तैं भुलाबे मोर भोरमदेव ला ना। छिरपानी सरोधा बांध ना, छिरपानी सरोधा बांध ना, तुमन घूमे ला आहू ओ दीदी, ओ बहिनी। त भाई आप मन जेन गाना गाए हव, ओखर जेन आवाज़ है वो तोर खुद के गाना हरे कि कोई व्यक्ति के उठाए हव? नो है, मोरे। तोर के ना? हाँ। दूसरे एक आध दू ठे अउ कुछ गाना है भाई आप मन के जो बताना चाहत हव, सुनाना चाहत हव? जब ले तोला मैं ह देखे हँव, तन मन ह मोर घुर गे वो। नदिया के तीर मा बइठे ला आबे वो, अउ संग मा बइही नहाए ला आबे वो। झन तैं भुलाबे सोना, पूछत तैं आबे वो। मोरे गाँव मोहगाँव ला वो, तैं ह आबे वो। इंस्टा के महूँ दीवाना वो टूरी, हवँव महूँ ना ओ रानी। बस अतके अभी आथे, कोशिश करे। कोई बात नहीं। त भाई ह जेन गाना गाए हे, ओखर आवाज़ कैसे लगिस, एला जरूर आप मन कमेंट में बताहू। अउ भाई ला इतना ज़्यादा सपोर्ट करहू, काबर कि भाई ह बहुत रोजी मजदूरी, अउ आप मन देख सकत ह जेन बगीचा हे, ये बगीचा में काम करथे ना भाई। अउ ये ह जोन हवय, वो पारिवारिक जोन हे, मतलब कि जीवन हे, वो थोड़ा गरीबी से, मतलब कि पूरी तरह से गरीब हवय भाई ह, मतलब कि महूँ गरीब हवँ। बगीचा दूसर के, मतलब कमाथा भाई। हाँ, महूँ ह गरीबे हवँ, त काबर कि गरीब ह गरीबे भाई ला चिन्हथे पहचानथे, अइसे हवय। त आप सब झन भाई ला सपोर्ट करहू। आईडी के नाम एक बार अउ बता दो भाई आप मन के। आयुष बर्मन। आयुष बर्मन हे। और संगवारी हो, फिर आप मन बताहू कइसे लगिस हे तेला। अइसने ही वीडियो देखे अउ जाने बर हमर यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लहू और भाई ला भी सपोर्ट करहू। ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद हमर जो आज समय दिए हो आप मन हमला। ठीक है भाई। हाँ। ठीक है भैया हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।